चल ले, बोल ना, बोल ना, बोल ना। अभी तो बोले हस। मोर नाक ला खजवा जी, खजवा दे। ए पार के खजवा ना, ऊपर ला। हाँ, खजवा, खजवा ही कर ला, खजवा। ऊपर ला, ऊपर ला। ऊपर ला कथों त। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर नया ब्लॉग में। जैसे कि मैं हा पिछला ब्लॉग में आप मन ला बताए रहे हूँ कि हमन जाने वाला हन आमाटोला गांव, तो तैयारी वारी हो गए है पूरा, सबको एकदम रेडी हो गए। मैं हा जाती खानी ना गाँव जाथों तो इसने जाथों, काबर गाँव तरफ नहाए के ना मजा कुछ अउ अलग रथे, ओकर सेती। अउ पापा के भी वही ये रथे। बाकी माँ तो सुबेरे नहा डरथे, तो नहा वहा के तैयार हो गए है, बैग वैग पैक कर डरिस पूरा। ये दे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। चल जल्दी तैयार हो, चल। हाँ, हो जान डरिस। जल्दी तैयार हो, लेट करत हस। मैं नहीं करे हूँ। भाई गे। विमान करथो, मोला करथो। हमन पहले ले तैयार हन ना। ये दे हमर सूबेदार साहब, बापूजी। आर्मी मैन टाइप के दिखथस यार सही। तो चलो, अभी निकलथन संगवारी हो। अभी जाती जाती हमन पूरा रास्ता वगैरह के जो व्यू वगैरह रथे, आज थोड़ा सा लेट हो गया हन। सुबेरे ले निकले के प्लान रहिस हे, बट कुछ कुछ कारणवश नहीं निकल पाहन, तो अभी निकलत हन। अभी हमन ला 10:30 हो गए हे, 10:30 हो गए, अउ हमन ला जात ला कम से कम 2 बज जही, 2, 2:30, 3 बज जही हमन ला पहुँचत ले। लेकिन छट्ठी कार्यक्रम शाम के होथे करके हमन ला उतना वो नहीं है, तो चलो निकलथन, वही तरफ रास्ता में मिलथन। संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन राजनांदगांव के बाईपास, और एतन थोड़ा से थिरियावत हन। एकदम हालत खराब हो गई गाड़ी चला चला, एक तो दू राह कर देना अभी एक अच्छा रोड में, पता नहीं वो तरफ का होथे ते। हे माल देख ना, माल देख ना किसे दिखत। किसे दिखत? देख तो पहले। ले चश्मा लगा तो। हैं? हाँ, दर्पण ला देखत, देख ना कैसे दिखत हूँ के। चश्मा लगा ना। वाह, हद हीरोइन। ये। चलो संगवारी हो, चलथन आगे तरफ। चेंज है। तो अभी संगवारी हो, हमन पहुँचे हन, कौन सा रोड कथे जी, वाले आगे में हवे तेला? नहीं, अरे वाले एती जाथे ते। बालोद रोड ला पीछे छोड़े हन संगवारी हो, ये वाले रोड ना पता नहीं कौन सा रोड है। इसने नॉर्मल है कहाथे। अभी ओवरब्रिज में चढ़त हन और एकर बाद फिर एक ठो ओवरब्रिज आही ना, तेकर पहली से हमन ला कटना है फरहद चौक पर। फरहद चौक से सीधा फिर डोंगरगांव वाले रोड, वो तरफ से जाना है। पता नहीं वहाँ दिखत होही कि नहीं दिखत होही, दिखा देते। वाह, बड़ा दिख गया स्क्रीन में, पता नहीं, मैं बैक करे तो पता नहीं चले ना। जावत हन मस्त। अभी उतना ठंडा नहीं लगत है, ओती जान घर ले निकले रहे ना, तती जान लगत रहिस हे। अभी नहीं लगत है, अभी देखो रोड ला। ये अरे बाईपास, बाईपास रोड से जावत हन। ये अरे बाईपास रोड, बाईपास रोड से जावत हन। सही सोच कहा थे। एती ना बीच में एकदम जंगल एरिया रहिस हे, और एकदम जानवर मन ना मरे रहे, तो एकदम सेंट, मतलब बदबू आवे एकदम ज्यादा। अभी अभी थोड़ा थोड़ा सुधरे। अभी ना आगे ना दिखत हे संगवारी हो, ओकर कर से वो जो ओवरब्रिज हवे, वहाँ से हमन ला नीचे तरफ से जाना है, ओती बाद फरहद चौक पड़ जाए। चलो आगे तरफ मिलथन संगवारी हो आप मन ला। संगवारी हो, अभी हमन रुके हन कुमरदा, हमर नानी गांव मा, अउ समोसा पार्टी चलत हे हमर सब्बो झन के। फिलहाल तो इमन ह समोसा बड़ा खावत हे, मैं समोसा बस ले हूँ, ये दे समोसा अउ चटनी, अउ ये दे पापा समोसा बड़ा खावत हे। ओकर मुंह ल देखना। कुमुदनी, कैसी है? हाय। बने हूँ। बड़ा खा। कौन सा बड़ा खा? गाँव के बड़ा। हैं? उड़ीद दाल के बड़ा। गाँव के कौन से बड़ा बनथे? गाँव कौन सा बड़ा बनथे, बता तो पहले ते। हैं? गाँव कौन सा बड़ा बनथे, बता। नहीं जाना बस लेना। मूंग के है तो नहीं जाने, मिर्चा ला बात है। ये दादा, माहौल मिर्ची दे करी। दे, लेकिन पता नहीं खाऊं कि नहीं खाऊं ते। चलो संगवारी, यहाँ से निकलहूँ ना, कौन सा होटल में बैठे हैं, तेमा, एमा, यहाँ ना पहले ठेला में लगे, अउ वो समय ना गज्जो में है, ये का बोलते, पोहा सन में, पोहा खाए बर आनी है 10 रुपया में। अउ एक नंबर पोहा बनाथे यहाँ भैया मन ह। लेकिन अभी का हे, 12 बज गए हे अउ अभी पोहा नहीं मिले, खतम हो गया। तो अभी समोसा के कार्यक्रम स्टार्ट हे हमर मन के खवई के। त चलो मैं रखथों, खात खात तो नहीं दिखा सकूँ, काबर कि मोबाइल ला पकड़े लगथे, पापा मन पकड़ नहीं सके, वो मन तो खाए चालू कर दे, आधा हो गया समोसा। तो मैं रखत हूँ, निकले टाइम में, ठीक है। तो संगवारी हो, हमन नाश्ता वास्ता कर डरे, नाश्ता हमन राम शरण यादव होटल में करे हन, काबर कि यहाँ ना हमेशा हमन बचपन से खात रहेन, जैसे कि पहली गज्जो में मोर इहे ल बताए हूँ। अउ सामने डहान नोनी मन हवे, अब्बड़ दिखत हे, लेकिन चिन्हत हे कि नहीं चिन्हत हे पता नहीं। काय कथे जी? ओदे लइका मन तो हवे रे अभी तक के। वहाँ कहाँ जाबे त? सीधा निकलबो भैया, हाँ। चल। ओ लइका मन कर वाहत दे, ओ दुकान में हवे, दे नान नान दिखत हे सरकारी स्कूल वाले, तिंकर मन कर चिन्हत होही कि जाबो, ओइसे कथे पापा। त ओती काय करे ल जाबे जी? एला देख ना हीरोइन ला, बैग ला धर के आना वो। चल ना, जाबो का? त बैग ला धर के आबे तब जाबो। ये कैसे कैसे बात करथे जी? वो मर्दा माँ का ओकर दिमाग डाइवर्ट हो जाथे किधर। गाड़ी गिरने वाला रही दादा। चल जल्दी आ। गाड़ी में चेक दे रहे हो ना, गाड़ी गिरने वाला रही संगवारी हो, लेकिन बचा पा रहे। पापा भी छेंकी से। अभी कोबरा 11 क्रिकेट क्लब, मतलब यहाँ क्रिकेट के इहे होने वाला है। हो सकथे तो हमन परसों जब वापस होत रहबो, त क्रिकेट देखत देखत जाबो। मौसी गोड़ ले टंगाहूँ, पाँव परे लगे। ये रे मौसी संगवारी हो, डोंगरगढ़ में, का गाँव कथे, सेंदरी, सेंदरी गाँव में रथे। चलो तो हमन निकलबो संगवारी हो, ओकर बाद फिर वो तरफ के दिखात हूँ। मस्त पहाड़ी एरिया, जंगली एरिया टाइप के। संगवारी हो, अभी जस्ट हमन पार करे हन थैली टोला, अउ ओकर बाद अभी गाँव आवत हे, तेला आप मन ला दिखात हूँ, कौन सा नाम है, का नाम है तेला। अभी बांधा बाजार के बाद, मतलब ओती से आबे ना, कुमरदा के बाद पड़थे, का बोलथे जी ओला? फिलहाल तो अभी हमन पहुंचे हन जादू टोला, ये देख सकत हो जादू टोला। नहीं, कुमरदा के बाद का पड़थे? गुपसाल। गुपसाल के बाद पड़थे गुंडरदही, ओकर बाद पड़थे बांधा बाजार। तो वहाँ से फिर राइट कटे लगथे, राइट कट के सीधा हमन ला पहला गांव पड़ही, पहला चौक मिलथे ना, वहीच कर ले राइट कट के सीधा हमन ला अगर राइट कटबो त थैली टोला पड़ही, थैली टोला के बाद अभी ये पड़थे जादू टोला, जादू टोला के बाद कौन सा गाँव आथे जी? एती कहाँ बिटाल है? एती कहाँ बिटाल है जी? हाँ, देख ना, माँ जानथे, देख। ओला तो बता डरी। मोर नाक ला खजवा जी, खजवा दे। ए पार के खजवा ना, ऊपर ला। हाँ, खजवा, खजवा ही कर ला, खजवा। ऊपर ला, ऊपर ला। ऊपर ला कर होता। ऊपर ला। अरे अंगूठा कर ला खजवा ना। हो गया, हट, भाई के नहीं खजवा सकत। हटा ना भाई के नहीं खजवा सकत। ए यार, ये रे शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय। ये हमर रास्ता, ये थोड़ा तरफ थोड़ा ना संगवारी हो जंगल एरिया पड़थे, बट उतना जंगल नहीं है जितना हमन हा, का बोलथे, दीपानगढ़ गे रहेन, उतना जंगल नहीं। एती मस्त, एती खेत खार है, लेकिन जंगल में जो पेड़ रथे ना, वैसने टाइप के पेड़ है। और मोर हाथ दर्द दे लग गया आज, पता नहीं काबर इतना जल्दी, लेकिन फिर भी एकदम मस्त मजा आथे। ये देख सकत हो रास्ता गजब के। अभी आमाटोला बर बहुत टाइम बचे संगवारी, आमाटोला कम से कम हमन ला 10-15 मिनट लगबे करही। ये दे बैला फांद के लेगथे बढ़िया, नहवाए लगे रिस काय बाबा। ए दे खेत मन मताए, डबल फसल पर है ना, डबल फसल बर मताए गे हे। अरे दे हमन जाते छन तो रोड के बीच में सियान मन काय करत, बैला मन कर खरीदत हे का जी? नहीं, खरीदत नहीं है। हव, खरीदे, खरीदे। बैला खरीदत हे संगवारी हो, तो पूजा उजा करत रहिस हे बैला महाराज के, नंदी महाराज। खेत खार अभी सबो मुड़वा हो गए हे, बट एती के एरिया ल देखो, ये देखो जंगल जंगल, मतलब पेड़ पौधा बहुत अच्छा है एती। ठंडा भी गजब के लगत होही। हमन तो स्वेटर बस पकड़ के आन, लेकिन माँ साल पकड़े हे। बोलत बोलत खस्सी आ गे। एक ठो बात बता संगवारी, पापा अउ मैं नहाए नहीं हन। अभी हमन जा, काबर कि हमन गांव प्रेमी हरन। सीधा तो जाना हे का? सीधा तो जाना हे का? तरिया नदिया में नहाबे ना त बड़ सुकून मिलथे। गांव तरफ के जिंदगी जिए में ना बड़ा आनंद हे। ई ते भाभी वाले पिटा थोड़ी होई। हाँ, तो वही चला बोला थे। ये देखो, ये तरफ बनाए पूरा खेत ला। है सीधा सीधा। चलो, जाथन त मिलथन संगवारी। संगवारी हो, हमन ह जो जादू टोला बताए ना, ओकर थोड़ा से सामने में रुके हन। काबर कि ना, एती के एरिया ल थोड़ा सा दिखाना रहिस हे। मस्त एक ना तरिया हवे मालूम। ए दे, अबे पता नहीं हगरी तरिया का तरिया भैया, लेकिन तरिया हरे। गाय मन पानी वानी पियत होही, गाय मन आए हे। अउ पूरा खूबसूरत नज़ारा। ए तरफ पूरा डोंगरी हे, ए तरफ डोंगरी हे, देख सकत हो ऊपर उठे हुए हे पूरा। एकन हमर रुके के इहे रहिस हे। ए ना, गाड़ी उड़ी चलाए ल जाने नहीं हे, कुला कुला पिरा गे संगवारी हो एकदम। लगातार चलात आत हूँ, 3 घंटा हो गया। सही जात हस? हैं? कैसन हे वो? अभी ये कारण रुके रहे हन, काबर कि ना एकदम दर्द भर गे रहिस हे। लगातार गाड़ी चलात रहबे ना 2 घंटा, 3 घंटा तक, तब तक पूरा एकदम पीरा भर जाथे अंदर में। रुकत रुकत आत हन, जहाँ रुकत हन वहाँ ये बनात हन, लेकिन ज़्यादा टाइम नहीं रुकत रहन। तो थोड़ा सा यहाँ भी ये कर लेथन, इसे करके ना मैं थोड़ा सा रुके हूँ, काबर लोकेशन अच्छा लगिस मोला। और अभी फिलहाल ये पूरा डोंगरी दिखत ना, ये मतलब पूरा पार करके जाना है ये तरफ। ये डोंगरी एक ठन, जैसे कि आप मन ला दिखा, ए का, ये कैसे करथे? कते डोंगरी? हाँ, वो वाले। हाँ, सामने जंगल। हाँ। ओला पार करबो तहन आमा टोला। ओ दे, मतलब ओला पार करे के बाद आमा टोला। हाँ, ठीक है ना, तोरे आदत तो लगे हे। महतारी से लइका में जाथे, समझेस ना? बड़ा होशियारी मारत हस। लइका मन के तक महतारी सीख जाथे। का खात हस? सुपारी। अब एकदम नहाल भात है, चल। एकदम गर्मी लगे ना, अभी कन रुकेन त। नहा लेव। ये। पुछनो है तरिया में नहा दी यार, ये है गऊ। हमर मन के अलग से तरिया है उहाँ के ना जी। क्या? एक नंबर भराए रहत। वाह। डबरी कथे, काय कथे जी? ये डैम। डैम हरे। डैम हरे त हमन नीचे जाके नहाथन। विज्जू लेगे हमन ला। विज्जू लेगे, इहे बेखत आए रहेन त शादी बेखत। ते का जानबे? हमन तो नीचे जा जाके नहान हो। आमा टोला। ओती ले कतेन तहने ती जाते। टोला में जाके नल में नहाए का आदत हे कर। हाँ। हमन एक नंबर जगह में नहाथन संगवारी हो, मस्त। एक ना हमन फोटो ले बर रुके रहे हन, फोटो लेथन अउ निकलथन। त हमन संगवारी हो आमा टोला गांव में पहुंच गए ना, हमर मन के दुकान हरे या मैं हील होई कहत रहे, वहादे वाले गांव हरे, ए गांव हरे कसम का दुकान हरे, बंद है। लेकिन संगवारी हो अब ये तरफ चलत हे, पूरा पंडाल उंडाल लगे हे, यही कन बाजार होथे पूरा। ओती गाना वाना चलत हे, देख सकत हो। ओदे मंच वंच तैयार हे पूरा। हमन गाड़ी उड़ी ल कते कर रखबो पता नहीं, अभी का रिएक्शन रही नहीं मालूम। घर में जाए के बाद पता चली, ओती पूरा खाना वाना चुरत हे तो मैं रखत हूँ। संगवारी हो पहुँच गए हैं, ये पापा ही कन बैठे। चलना अंदर डहान, लड़घा गया गाड़ी में चलाने वाला लड़घाए। अभी अंदर डहान जावत हन, बेग भारी गरू हे। मामा विक्की पहले पहुँच गए। अब सही। अभी तो की हैं? अभी तो कहा थे। काला नहीं आए की? ए दे मात आएगा कुमरदम रुके रही। चलो अंदर डहान चलते हैं। बेघर करा करूँ। बड़े माँ पाँव पर। जय जोहार संगवारी हो। ए दे दे। चल ले, बोलो, बोलो, बोलो। अभी तो बोले हसो। जय जोहार संगवारी हो, हमर घर सट्ठी कार्यक्रम रखे हन, त मोर बहिनी मन ह, मोर बहिन बेटा मन आत हे सब। हो गया, अब नहीं आए बोला। बनाते छौं। ए दे संगवारी हो, हमन आत हन पीछू डहान बाड़ी म। अउ मस्त ए दे दाई मन बड़ा पूड़ी निकालत हे, दबा के खाना हे। ए दे दे लस लस ले चुरत हे। ई दे। ए दे चाची मन, भाभी मन पूरा राइट कहत खुश। ब्लॉग बनात के ना? चाहे। हाँ, नहाए ल जाऊँ दाई अभी। नहीं, रुक ना, वो पर्रा में डाला था ना, बनावे मस्त। ए दे वाले ला। एक कइच्चा है। ओ डालही त बनावे का हाथ मतलब। ओह, चूर रहा है। सही। मामी मस्त गोठियाथे, लेत मामी। बोल ना वो। जय जोहार संगवारी हो। अउ? हमन गाँव आ हन, सट्ठी, आमा टोला। भांचा मन घलो अइसे। अभी पहुंचत हे ना मन। अभी पहुंचिस हे, सब सगा मन आए हे यहाँ। ये वाले तकनीक ला पहली बार देखे हूँ, लेकिन पर्रा सुद्धा झपा देथे इसने। तन हाथ में डाले नहीं लगे ना इसने ला? हाथ में नहीं लगे डाले ला, खाली रख, डालथन घला। अभी मस्त लगिस हे। हमन इसने करबो। चरिया म पूरा बना लेबो, सीधा एक बार झपा दे। सही। बने हस नहीं? हाँ। मस्त? जबरदस्त? हाँ, जबरदस्त। अरे अब मइके डहन पहुंच गे दीदी, यहाँ त माँ के खुशी देखो। खुशी दिखा ना हो। एकदम मस्त। वाह, हद। अइसने घर डहन हंसे ल कबे त।